नमस्कार मित्र लोग, आज हम एगो ऐसन मुद्दा पर बात करे जा रहल बानी जवन धीरे धीरे हर घर के हिस्सा बन रहल बा, कमजोर हड्डी। खासकर जब उम्र 40 से 50 के पार हो जाला त हड्डी धीरे धीरे कमजोर होखे लागेला। उठला भा बैठला पर दर्द, सीढ़ी चढ़त घड़ी दिक्कत, भा छोट चोट के चलते फ्रैक्चर, ये सब सामान्य नहीं खे। ये सब संकेत बा कि अब हमनी के अपना हड्डी पर ध्यान देवे शुरू करे के चाही। अगर रौरा घर में कवनो बुजुर्ग आदमी बा, भा रौरा खुद यह बदलाव के महसूस करत बानी त अब अंदाजा लगावे के जरूरत नहीं खे। काहे कि मेडविकी के आर माई बोन्स वीक कैलकुलेटर रौरा के मदद कर सकेला। ये एगो साधारण ऑनलाइन टूल है जवन की कुछ सवाल पूछ के तय करेला कि आपके हड्डी कितना मजबूत बा अवूरी आपके ओस्टियोपोरोसिस चाहे हड्डी के कमजोरी के खतरा बा कि ना। एकर इस्तेमाल करी। लिंक डिस्क्रिप्शन में बा। कैल्शियम के कमी, सूरज के रोशनी के कमी, शारीरिक गतिविधि के कमी आज के जीवन शैली में बहुत आम हो गईल बा। हरियर सब्जी आ दूध खानपान में कम हो गईल बा। आ घंटन स्क्रीन का सोझा बैठल जिंदगी के हिस्सा बन गईल बा। तब हमनी के सोचेनी जा कि जोड़ में दर्द काहे होखता, पीठ काहे अकड़ल बा, चाहे चले में परेशानी काहे होखता। आईसना में सबसे ज्यादा जरूरी बा कि हमनी के पहले से अपना हड्डी के हालत के पहचान कली ही। तो दोस्त लोग अब समय आ गईल बा कि हमनी के हड्डी के अपना घर में बड़ लोग के हड्डी के स्वास्थ्य पर ध्यान दिहल जाए। डिस्क्रिप्शन में दिहल लिंक पर क्लिक करी। मेडविकी के आर माई बोन्स वीक के इस्तेमाल जरूर करी। अगर रौवा के वीडियो तनी भी उपयोगी लागे त लाइक जरूर करी। अपना दोस्तन आ परिवार के भी शेयर करी। हमनी के चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली, काहे कि ऐसे ही आसान आ महत्वपूर्ण विषय पर बात करेनी जा।